ओम नमः शिवाय के जाप कइला से मनुष्य के शांति मिलेला, क्रोध पर विजय प्राप्त कर लेला, ज्ञान बढ़ेला, चिंता घटेला, परमात्मा के रास्ता पर चले में आसानी होला, दिल साफ रहेला, परमात्मा पर विश्वास बढ़ेला, जीवन जिए के तरीका हो जाला, काम करे के जुनून बढ़ेला, मेहनत करे से पीछे ना हटल जाला। एगो कहावत बड़ा मशहूर बा, लेके हरि के नाम शुरू कर द काम। ओम नमः शिवाय के जाप से अनेकों फायदा बा। शिव के नाम में इतना शक्ति बा कि शिव के नाम जपला से सारा दुख परेशानी दूर हो जाला। शर्त यह बा कि ओम नमः शिवाय के जाप के समय मन साफ होके के चाही, केहू के प्रति घृणा ना होके के चाही, मन में लोभ ना होके के चाही, ना तो उहे हाल होई। बैठल बानी पूजा पर आ मन बा भूजा पर, बिना मन से कईल काम सफल ना होला। ओम नमः शिवाय के जाप करत रह आ जीवन में आगे बढ़त रह। दिल सच्चा ईमान रखले रह, तोहार कोनो काम ना रुकी। जौन मनुष्य ओम नमः शिवाय के जाप प्रतिदिन करेला ओकरा पर भोलेनाथ अति शीघ्र प्रसन्न हो जाने आ भक्त पर अपन कृपा बरसावे लागेनी।